सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। छठ महाव्रत के आज अंतिम दिन बरती सभे देलन उगइत सूरज के अर्घ। देश विदेश में धूमधाम से मनावल गेल छठ व्रत। महाराष्ट्र में प्रधानमंत्री आज दूगो रैली के त गृह मंत्री चार गो रैली के करतन संबोधित। राहुल गांधी आज झारखंड में दूगो चुनावी रैली के करतन संबोधित। भाजपा नेता लाल कृष्ण आडवाणी 97 बच्छर के हो गलन। आज उनकर जन्मदिन पर गृह मंत्री अमित शाह दिलन बधाई। दिल्ली में आज से कांग्रेस निकालत न्याय यात्रा। जम्मू कश्मीर विधानसभा में 370 के खिलाफ हलजम के हंगामा। सुप्रीम कोर्ट में नया म्यूजियम के कैल गेल उद्घाटन। दाऊद इब्राहिम आउ लॉरेंस बिश्नोई के फोटो वाला टी शर्ट बेचे पर दुकानदार पर कैल जाए कार्रवाई। उत्तर प्रदेश में कैकन जगह पर खाद के किल्लत देखल जा रहा है। किसान सभे खाद लेल लाइन में खाड़त। सलमान खान आउ शाहरुख खान के भेटायल जान से मारे के धमकी। रणथंभौर नेशनल पार्क से 15 गो बाघ गायब है, ऐसा सूचना भेटा रहा है। जम्मू कश्मीर के सोपनोर में आतंकी मुठभेड़ है जारी। मुंबई में 2.30 करोड़ रुपया नगद बरामद कैल गेल। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन डोनाल्ड ट्रंप के जीत पर दिलन बधाई। ट्रंप के जीत पर बधाई लगतरिये भेटा रहा है। रूसी राष्ट्रपति पुतिन भी उनकर जीत पर बधाई दिलन और उनका बहादुर आदमी करार दिलन। उन्हें चीनी राष्ट्रपति जिनपिंग भी दिलन है ट्रंप के बधाई। इजरायली सेना गाजा पट्टी के एगो स्कूल पर कैल हमला, जगह में कैकन आदमी के जान चल गेल। इजरायल पर भी होयल है रॉकेट से हमला। देश के अलावे दुनिया भर से छठ मनावे के खबर आ रहा है। आयरलैंड और अमेरिका में भी लोग मनौलन छठ व्रत। अल्पमत में आग लखे जर्मनी के सरकार। गया जी में छठ व्रत नीके सुखे संपन्न हो गए। गया के जिलाधिकारी डॉक्टर त्याग राजन के छठ व्रत वाला फोटो खूब हो रहा है वायरल। छठ बाद गया जी में जाम के समस्या से मिलत निजात, ऐसा लोग मान रहा है। काहे कि पर्व त्योहार के मौसम में गया शहर के लोग जाम से रहलन परेशान। आओ अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथ T20 के पहला मैच आज रात 8:30 बजे से खेलल जाए। चैंपियन ट्रॉफी में भारत पाकिस्तान जाए से साफे कर दिलक है इनकार। चल चले अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।